और वो आए सम्मान में हम और जो आए सम्मान में हम महफिलें सजाए बैठे हैं। श्रीमती कविता जैन जी के स्वागत में हम पलंग बिछाए बैठे हैं, पलंग बिछाए बैठे हैं। अरे वो आए सम्मान में हम रे, वो आए सम्मान में हम महफिलें सजाए बैठे हैं। कविता जैन जी के स्वागत में हम पलंग बिछाए बैठे हैं, पलंग बिछाए बैठे हैं। और करें हार्दिक अभिनंदन, और करें हार्दिक अभिनंदन। आज सबने खुशी मनाई, हरियाणा कैबिनेट मंत्री कविता जैन यहाँ आई, कविता जैन यहाँ आई। अरे इनके दर्शन करके सब, अरे इनके दर्शन करके सब मन में हर्षाए बैठे हैं। कविता जैन जी के स्वागत में हम पलंग बिछाए बैठे हैं, पलंग बिछाए बैठे हैं। और सज्जनों, जो दूसरी लाइन आदरणीय कैबिनेट मंत्री महोदय के लिए जो कहने जा रहा हूं, शायद इन लाइनों में और इनकी करनी में और कथनी में शायद एक तिल भर भी इधर उधर कोई फर्क नहीं पाओगा, क्योंकि आज मकर संक्रांति का पावन त्योहार बाबा कलीनाथ गौशाला के प्रांगण में जो गौ माताओं की सेवा के लिए आज ये जन सैलाब और ये गौशाला के दर्शन और गौ माताओं के दर्शन करने का जो सौभाग्य प्राप्त आज हमारी इस मंत्री महोदया को हुआ है, ये कोई छोटी मोटी बात नहीं है। आइए, इनके बारे में दूसरी लाइन किस तरह से कहने जा रहा हूं और क्या बता दिया। और भाई गोवर्धन छावड़ी 200 रुपए से हमारी मंत्री जी के स्वागत पर खुश होकर के टीम का सम्मान कर रहे हैं। मैं भाई का बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। आइए, क्या बताया। कविता जैन जैसा कैबिनेट मंत्री कोई दिन रात नहीं देखा। इनके दर से, इनके दर से खाली हाथ, और इनके दर से कोई आता मन्नै खाली हाथ नहीं देखा, खाली हाथ नहीं देखा। ये तो कृषक और मजदूरों का, ये तो कृषक और मजदूरों का दुख दर्द मिटाए बैठे हैं। कविता जैन जी के स्वागत में हम पलंग बिछाए बैठे हैं, पलंग बिछाए बैठे हैं। और बताया जाता कि इन्होंने जो कहा है वो पूरा किया है, जो मन में निश्चय ठानी है वो परमात्मा ने भी इनका साथ दिया है, वो संकल्प इन्होंने लिया, वो हमेशा सदैव पूरा हुआ है और होगा। तीसरी लाइन में बिल्कुल सच, बिल्कुल कड़वा सच कवि महोदय ने लिखा है। और किस तरह से लिखा है, आइए सुनते हैं। बात अच्छी लगे तो मंत्री जी के लिए जरूर ताली बजा देना सुनने के बाद। आइए, क्या बताया? श्रीमती कविता जैन हमारी, श्रीमती कविता जैन हमारी, नेता छैल छबीली है। जो कहती, ये तो जो कहती उसे कर दिखलाती, हटकी बड़ी हठीली है, हटकी बड़ी हठीली है। श्रीमती कविता जैन हमारी, नेता छैल छबीली है। जो कहती उसे कर दिखलाती, हटकी बड़ी हठीली है, हटकी बड़ी हठीली है। ये तो हरियाणा में सबते अलग, ये तो हरियाणा में सबते अलग पहचान बनाए बैठे हैं। कविता जैन जी के स्वागत में हम नैन बिछाए बैठे हैं, नैन बिछाए बैठे हैं। और आखिरी कली, जितने भी श्रोता बंधु बैठे हैं, मैं चाहूंगा कि कविता जैन जी कैबिनेट मंत्री हमारे मंचासीन हैं और आप इनके विचार सुनने के लिए बड़ी बेसब्री से इंतजार कर रहे होंगे और हमें भारी उम्मीद है आज गौशाला के प्रांगण में इनसे बहुत ज्यादा उम्मीद हम सभी भक्त यहाँ, ये गौशाला कमेटी गौ भक्त जो कि लगा करके बैठे हैं, शायद हमारी उम्मीदों पर मंत्री जी बिल्कुल खरी उतरेंगी। कब उतरेंगी कि एक बार दोनों हाथ खड़े करके समर्थन करेंगे कविता जैन जी का। एक बार पूरे पूरे हाथ खड़े करके, जो भी सामने खड़े हैं, एक बार आश्वासन दे करके यहां से भेजेंगे और यही कहेंगे दो लाइनों में, सारी दुनिया, सारी दुनिया गूंज उठेगी, सारी दुनिया गूंज उठेगी आपके एक ही नारे पे। बहन कविता जैन जी, ये सारी दुनिया की ओर से, सारी प्रजा की ओर से लाइन कह रहा हूं, सारी प्रजा गूंज उठेगी, सारी प्रजा गूंज उठेगी आपके एक ही नारे पे। और समय आने पर क्या करेंगे लोग? अरे वोट तो वोट, वोट तो वोट, जान भी देंगे आपके एक इशारे पे, आपके एक इशारे पे। अरे आज गौशाला के गौ भक्त, आज गौशाला के गौ भक्त बड़ी आस लगाए बैठे हैं। कविता जैन जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं, पलक बिछाए बैठे हैं। और सीएम मनोहर खट्टर जी का, सीएम मनोहर खट्टर जी का हम ना एहसान भुलाएंगे। देश में सत्ता, हरियाणा में सत्ता, देश में सत्ता, बार बार हम बीजेपी की लाएंगे।